एक न्यू कह दे, बा उड़ै ठुआवां, बस कर उसकी ब्याह नहीं आली, ये छोरी कोनी काम की। मार दो ना, और मारेंगे। मैं मर गया, आपे मर गया, इनका तो आगे नहीं पाछे नहीं। एक्सिस बैंक से वो मोटे मोटे पल्ले वाले थे, डाडे डूडे बता रहे थे, काले चश्मे ला रहे थे, मन्ने के बेरा कौन है। सारा गाम की हड़प के जमीन हड़प लाए ने छोरियां, जमीन छोड़ते ही कोनी। सारा गाम ने बेरा छोरियां जमीन कौन खरीद सके है। सुना है गुंडा नाम, गुंडा में कई काम था, बाबा की ऑनलाइन पड़ी, डेरा की जमीन ऑनलाइन कोनी, इस पर करा लो, पंचायत की 350 किल्ले पड़े। अब ये मामला बन गया भाई, इसमें जमीन में क्योट न्यारी पाड़ दी। कल हमने दिक्कत आओगी उसकी, एक बना दी 150, एक बना दी 51। ये मामला भाई, इसमें मामला में करेगा, आरसी है, पटवारी है, तहसीलदार ने मिल लिया, मैं एसडीएम ने मिल लिया, और भी मामले इसमें ज्यादा आ चुके भाई तहसील में। कल परसों फिर आया था एक मिर्चपुर का आ रहा गाँव, मिर्चपुर का है, दो विधवा लुगाइयां का। इस तहसील में तो बस तहसील हो लिया सारी चापक। इसमें मेरा कोनी, अपना ही मामले आ लिए। एक भाई ने यार बताना चाह रहा हूँ, मेरा गाँव में है, इसमें कर दिया। इन्हें किसान नेता ने बार बार मैंने पूछूं, बा क्या नहीं बोलते इस मामले में। तहसील में कम से कम 10 मामले तो मैं दे दूंगा रिकॉर्ड। जिस भाई ने रिकॉर्ड चंदा नहीं, 10 मामले तो मेरे तो रहे, आदमी भी आ रहे हैं मेरे तो रहे। कौन सी तहसील का जिक्र कर रहे हैं? खेड़ी जालब का भाई साहब। अच्छा। कल तहसीलदार बोले मैं क्या कर दूंगा। एक मिनट रुको। हमने क्वेश्चन पूछ लिया, आप अपना परिचय दें। परिचय को करे। कोई बात नहीं, दोबारा। चलो, चलो। चलो, चलो। इसमें मैंने तहसीलदार पूछा, बोले मैं क्या कर लूंगा। तहसीलदार मिली भगत में पाओगे। ये मैं बार बार किसान नेता ने पूछ रहा हूँ, गाँव वाले ने पूछ रहा हूँ, भाई इसने रविंद्र आरसी ने डीसी लवा दो, थारा 2-2 किल्ले है नहीं, थारा 20-20 किल्ले करा देगा इन्हें। सभी 12 पंचायतियां ने बोल रहा हूँ मैं, इन्हें डीसी लवा दो, डीसी लगना में यूं है, थारा 10-20-20 किल्ले कर देगा। तब मैं 2-2 किल्ले जमींदार, मारे पर यहीं खा ली, चलो मारी खा ली जमीन है। कई भाई बिक जे हैं और खेतां में वीडियो बनावा, पर मीना की है, ये छोरियां की जमीन है, मेरे को इतना जमीन है, ये भी किसी छोरी होंगी। अगू आई यहाँ का पछता आई, इन्हों भी बता दो भाई। फिर अब तो आपकी जमीन आ गई, अब क्या मसला रह गया? मसला आ गया भाई, अब तो बता ही मैंने, एक 150 कर दी, 51 कर दी। कल मेरा बाबू गुजर गया, मैं हमको कतरवावांगे रहना रहा। इससे पहले तो ये जमीन इकट्ठी थी। इकट्ठी थी, मैंने कोर्ट में भी दे रखी, कोर्ट में केस है मेरा सातवां महीना पिछली 2024 में, उसमें एक सही थी हमारी जमीन, उसमें बाबत करिया, गल्ला ही लोन कर दिया, गल्ला यार न्यारी न्यारी पैड़ दी, मैं उन्हें इतने फर्द कटाई तो न्यारी न्यारी पाई। कल मैं कुकर करावा ना मेरा बाबू की जमीन, खर्चा भी लगेगा, छोटी न्यारी में तो सारे सिस्टम होंगे। हमारा लाइसेंस दंगली करे हैं, एसडीएम ने बोल लिया, उसने बोल लिया, मैंने एसडीएम ने कहा था, मैं जी मैं पोस्टर छपवा रहा हूँ, साबत हरियाणा में लगाऊंगा, मेरा कहीं में कार्रवाई कर दियो, को तो मैं साबत हरियाणा में लगाऊंगा, एक्सिस बैंक का और इसका। और एक भाई, सारे भाई हरियाणा में कह रहा हूँ, हाथ जोड़ के, एक्सिस बैंक तै बच कर रहो भाई। रानी जींद तालाब तै इसने सबसे बड़ा घोटाला से कि किसने आ लिए, मेरा आ लिया, मिर्चपुर का आ गया, नारनौंद का आ गया। जिस भाई ने कौन बा झूठा है, ऑन रिकॉर्ड दे दूंगा। कल परसों मंगलवार ने लुहारी की जमीन थी भाई, मोड़े था। जब भी रजिस्ट्री होती है तहसील में, जब भी मैं पहुंचता हूँ देखने के लिए, बोलता कोनी मैं, मैं ऑन रिकॉर्ड बनांदा रहूं, देखूं भाई कौन के कर रहा है। सारा सबसे बड़ा नु कोनी भाई, कोई नेता नु कोई किसान नेता बा मैं, बा फेक से, फेक हो तो बा मेरा बा ऑन रिकॉर्ड ले लिए, बा 6 दिन मेरा दो ऑन रिकॉर्ड है, सिरसा मेरा बराबर ऑन रिकॉर्ड है, कला तहसील का ऑन रिकॉर्ड मेरा बराबर भाई, जमीन का क्या हरियाणा सरकार क्या कर रही है? या जमीन को उसने तो सीधे कोई लियो। अरे नेता हूँ तो कहते हम किसान नेता हाँ, कौन सा बोले भाई, लगे को बोले तो बता दो भाई, भाई इतने दिन हो गए। आप पंडित जी कितने दिन हो गए? उसने इतने चली दूसरा महीने की 24-25 तारीख ने चली थी वा, आज कितने दिन हो गए? बोला कौन नेता? चलो ठीक से, मेरी जमीन गई, कल और भाई की जाओगी, परसों और की जाओगी, पांच मामले तो आ लिए, पांच संगे मैं रिकॉर्ड दे दूंगा। यही लोन 31,35,900 रुपये लोन है। मिर्चपुर के दो विधवा लुगाई हैं उनकी, और जिसमें पंजाब नेशनल का लोन करा रही हूँ मैं। के बात, अगला कल्ला डर रहा है मरण तै। और छोरा मैं डर लग गया है। ये तो धमकी देते हैं, तेरे सरेआम धमकी दे हैं। मेरे तो एक जना का फोन आज जींद तै, व्हाट्सएप कॉल, वो भी बता दूं भाई ने, व्हाट्सएप कॉल आई, बोला, इस मामला से दूर हट के जी, नहीं मार देंगे। मर तो रहे हूँ। भगवान ने मारे कहूँ, मैंने सीआईडी वाले भाइयां ने दे दी है, दो भाई दूसरे बैठे हैं, वो दल्ले पल्ले में काम जाएंगे। उनका कोई पुलिस ऐसे उससे होंगे, वो मैंने रखे हैं, उन्हें कोई सुनवाई नहीं करी, मैं ना करो, कल जिम्मेवार होगा, हम नाम लिखांगे। सीधी व्हाट्सएप कॉल अब आपने वो कर देंगे, वो कर देंगे। के बात भाई, म्हारी जमीन में, हम जमीन में बोल भी नहीं सकते। को भाई न्यू कहंदा व्हाट्सएप कॉल ना रही, मैं व्हाट्सएप की कॉल वारदात करा दूंगा। जब आपको धमकी मिला, प्रशासन में एप्लीकेशन नहीं दे ली भाई साहब, दे ही मैंने सच्चे, वो अब बताऊंगा तने। डीएसपी ने एप्लीकेशन दिया, मैं भी गया था काम में, मैंने खाते बुलाया था, मुंशी ने बुला लिया खेड़ी चल चौकी में। तो बोला मैं उरे तक का पजामा थोड़ा जीरी जारी में काम करा, छोटा पजामा भरे था, बोला क्या कुछ मैं गया, अरे मैं तो चड्डी चड्डी मारने लग रहा, तेरे की कार्रवाई भाई? मेरी भी छोरी है, मेरे तेरे तो ज्यादा छोरी है, बालक से माँ, मैं कच्छा कुकर पैर लूंगा माँ। उस पर कार्रवाई कर दी, उसे में भेज दी इंक्वायरी के लिए डीएसपी ने चौकी में। क्यों करें भाई कार्रवाई? बोला दस्तखत करा और भेजते हैं। एक मेरी झूठी रिपोर्ट है भाई, भला मेरी सीम इंडो किमे भी आओ, मेरे झूठे दस्तखत मारे हैं और उपरांत ला दे हैं। मैंने ऑन रिकॉर्ड कढ़ाया कि परसों तो सारे मेरे झूठे दस्तखत पाए गए। मैं एसपी साहब ने बोल रहा हूँ, एसपी साहब, म्हारी मौत का स्वागत करता तो मैं मौत करने के लिए तैयार हाँ। म्हारे गला अंधो होनी हो रही है। इंचार्ज है, मतलब ब्याह के पीसे मांगने लगे 10, मतलब 10 लाख रुपए ले रखे, मतलब 2-2 लाख रुपए नहीं पे ले, मैंने पे ले लूंगा, मतलब ले ले मैं 2-2 लाख रुपए, 10 लाख रुपए नहीं पे ले गया, मेरे पे तो देना ना कोनी। इंक्वायरी करता हूँ, झूठ बोलता हूँ, मेरा केस कर दिए, न्यू चौकी इंचार्ज पे केस कर दिए, नील पे। मैं साहब की ताज बोल रहा हूँ, उसका फोन कटा लिया, मेरा डिटेल कटा लिए, बरवाला तो बुलाया था भाई, रविंद्र आरसी, 2-2 लाख रुपए ना दे रहे हो तो मैं जिम्मेवार हूँ। सीआईडी वाले भाई ने भी कहूँ को भाई, सारे पुलिस महकमे में गंदे कोनी, अच्छे बहुत से हैं। फिर इस वर्गा बड़ा गद्दार नहीं पाया भाई मैंने। और सैनी साहब ने मिलूंगा मैं एक दो दिन में, मैंने तो कागज लिए, तीन कागज लिए, एक दो दिन में कागज लेके जाऊंगा, सैनी साहब ने बोल दूंगा जी, देख ऐसा ऐसा है, मेरे तीन व्हाट्सएप पर कॉल पर धमकी ला रही है, मैं पुलिस प्रशासन को दे रहा हूँ। कई भाई हैं बड़े दल्ले गुंडे गांव के, वह तो अपना चाह रहे हैं, मामला उठने लग गया है, दूसरा मामला में तैर दे हैं। के बात भाई, हम गांव के कोनी, गांव के कोनी के हमें दूसरा मामला में तैर दे, क्यों हमारा मामला उकसा साले है जी ने दूसरा मामला में तैर दे है। तेरी जमीन पे आजू करके देखी तो मेरी ख्योट पैड़ दी, इस ख्योट में क्या उन्होंने मैं 150 में और दिखाई दे, इब्बे ऑनलाइन और दिखाने लग रहा है। चेक करा दो, के बात मारा धक्का करे है, बस, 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 बस। आदमी जिसके उसे का मतलब हो गया, जिसकी लाठी उसकी भैंस। ये मामला हो रहा है भाई साहब, क्या करा? एसपी से मिल लिए, डीसी साहब ने, एसडीएम साहब ने बोलूं मैं, एसडीएम साहब, आपका लगेगा सारा वो जितना हो रहा है। तहसील में कम से कम ये तहसील में दलालां चेक कर लो, कोई रजिस्ट्री वाला दिन सारे दलाल पाओगे। अंतकाल ठाए के बात है, अंतकाल दलाल ठाए पावन में कोनी होंदा, घपला वहीं करावां घपला। जमीन दे फिर कभी मारे गलती की बैंक कर रहा है, बैंक को पूछे तहसीलदार कर रहा है। परसों मेरे तो आए भी हुए थे एक्सिस बैंक से, वो मोटे मोटे पिल्ले वाले थे, डाडे डूडे बता रहे थे, काले चश्मे ला रहे थे। मैंने कहा, "मेरा कौन है?" वो तो कोई तुम्हारा बस साबत हरियाणा से, मेरे कैमरे में फीड भी हुए, उन्हें गाड़ी भी हुए, सह सारे भाई फीड है। तो उन्होंने बताया, मतलब, मारा के कोर्ट से प्रदीप, और मारा के कोर्ट से भाई, मैंने तेरा लोन लिया है। एक नुको है, उसे का भतीजा कापड़ोला का, मतलब, गोली से शूट कर देंगे, गोली से शूट कर देंगे, मतलब, इसमें बॉडी के बोल लिया, तो क्या था, बोल दूंगा, आके तड़के मरवा दिए। बोला, हमारी जमीन जब तक न्याय नहीं मिलता, नहीं, हम बोलते रहेंगे। अनी भाई एसपी ने बोल रहे हैं, आप इसकी मदद कर दो, चौकी इंचार्ज की, मारा खून चंदा खून ले ले। हम तो इतना कह रहे हैं, एसडीएम ने भी कह रहा हूँ, डीसी ने मैं मिल लिया, भाई ने मेरा नाम तो जाना है, दूर तक कहते हैं, आप प्रदीप कर देंगे। अरे कर दे, नाम नाम का क्या, मैंने कहा कि मैं कह ले तो मेरा को काम करते, कार्रवाई नहीं करते। और कुल तीन है तहसील में, चौथा आदमी कोनी। अच्छा, जितना फ्रॉड हो उसमें तीन आदमी। तीन आदमी है। तहसीलदार जी मैंने बोला, मैं जी तीन आदमी है। बोला, तू मेरा नाम, तेरा नाम आओगा, तू बाप से तहसील का। मेरा बाबू के में कराया तो मारा घर में, मेरा बाबू घर में ना कहते, मेरा बाबू जी तो बाप से जमीन का। इस तहसील ऊपर सरकार ने बिठा रखा है, कृष्ण तहसीलदार के बात से। बोला, मैं किसी ने कहूँ, या लिख के दे दिया कल, दस्तक देख ले उसके, इस बाबत पर बाबत, ये तहसीलदार के दस्तक से। कल की बात सही है। ये ले लेकर गए तहसीलदार, कृष्ण तहसीलदार दस्तक मार के दे रखे है। बोला कर देगा, पटवारी गया, बोला वीडियो बनावा है। अरे वीडियो क्यों बनाऊंगा मैं तेरी? मेरा मामला हो रहा है, मैं वीडियो वो बना कर तेरे गैल दे ले करनी हो, मैंने तना और करना, उसमें तो मैं वीडियो बनाऊं। मेरे गैल तो भ्रष्टाचार हो रही है। वीडियो बनाओ, वीडियो को बनाऊंगा मैं? मैं तो वो मेरा तेरा वो हो रहा है, सिस्टम तेरा खराब है तहसील का। मैं वीडियो बना के क्या करूंगा? मेरा रिकॉर्ड दे दे, कल दे देंगे, परसों दे देंगे, चौथा दे देंगे। आज 6 महीने करीब हो गया, आज रिकॉर्ड नहीं दे रहा, क्यों नहीं दे रहे भाई? जो आपका ये जो मामला है, कितने जमीन का था, एकड़ जमीन का था? म्हारा 13 किल्ले का था। इब आ गया म्हारा दो प्लाटां मामला, वो तो कर दिया ठीक, कर दिया तहसील ने। इब दो प्लाटां रह गया, ऑनलाइन हो रहे दिखाओ, उसमें बैठा। के बात, म्हारा गाम की, म्हारा घर पाया गए, ये गाम का करना चाह रहे हो तो बता दो। गाम का आदमी का हाथ सै इसमें, सारा गाम रुक्के मारै है। मैं ऑन रिकॉर्ड कोनी पा रहा। इब एक काम और कहीं प्लाट कोनी गाम में। 150 शुरू होगी म्हारी, 5-10 घरां ही मारेंगी। सारे क्या उठे, एक एक के बाद किसी की 70 है, किसी की 51 है, किसी की 52 है, किसी 53। सारे प्लाट नु तेरे मार के पड़े भाई बहन पूछे। गाम में बड़े गुंडे ना हाथ सै इसमें। अपना आपा में नुका मैं वो बटने कौन चालने दूं भाई? मर बेसिंग जो मर जाऊंगा उधर बेसिंग कर लिए मैं। और नाम धरवां था, कोई का नाम भी धरूंगा बुला के भाई। थोड़ा थोड़ा तो आइए, मैंने रामनिवास ने मिला था वो खेड़ी वाला, बोला हमारा गाम में बोला सरपंच ने घोटाला कर लिया 72 लाख करोड़ का। बोला कुछ नहीं कार्रवाई, बोला इसने छोटा करोड़ घोटाला लग रहा, तेरी जमीन में करवा लेता हूँ घोटाला। शर्म बोले था मैं एक वीडियो चाली थी, मैं झूठी साथी ने फोन करया था सुधर, हाँ, मैं करया था। मैं क्यों करया? के को था? बोला, नुन्नू कल ना कि मैं बड़ा मामला है जी, उसमें मैं उन्हें पंचायत लेके आने पड़े। बड़ा मामला तेरा गाम में होया था, बड़ा मामला। खेड़ी में आदमी मारया था, वो ये मामला मेरा, मैं नंबर वन तेरे के तुम। मान में तो तू गटासी लेके काट दी मैंने बेमा। भाई, अब ऐसे ऐसे हो रहे हैं, जो बड़े नहीं है, बड़े, ये ले पीसे, मैं पीसे दे दूं, आज पीसे दे दूं इन्हें बड़े ने। कल ना मीडिया में यूट्यूबर ने बोलते पाऊंगे, बोलते पाऊंगे, बुला के बोलेंगे, हाँ, ठीक है प्रदीप, मैं तेरे साथ, पैसा कोई नहीं दूं, बोल दो ना बोल दो, कोर्ट दे देगा, कोर्ट नहीं न्याय देगा तो और देगा, नहीं अपना चले जाएंगे। क्या करेंगे गांव में, क्या है गांव में? इतना बड़ा सांधू साहब, सांधू सुंधू कोनी मां, के सांधू मैंने पी पा के जा रहा वहां, सांधू करके तो पा वहां। सांधू तो बहुत बड़ी अच्छी कौम थी, के सांधू मां, ये बहन तो भ्रष्ट करने लग रहे। सांधू क्यों, कौन सांधू रह गया? सांधू तो डरते थे, जुगड़ते, आजाद कराना, देश आजाद कराना, सामू कौम करिया ले सांधू कौम पाओगे आगे। और आज बहन तो मैंने सांधू और नाम लगा ना, सांधू नाम लाइए, उन ला दे डंगा कि मैं ला दूं, कहते पी पापा पा कह दे, और मैं कोई जरूरत नहीं सांधू कौम की मां। मैं सांधू कौम ने क्यों बदनाम करो? गला गांव बदनाम, गला तहसील। 10 मामले दे दूंगा मैं तहसील के, किसी भाई ने ऑनलाइन चलते हो तो, भाई मैं नहीं करया, झूठ बोल रहा है। और जो जमीन इधर से उधर की हाँ, हाँ, कोई मामला नहीं कहता नहीं भाई, गलत से, मैं 10 मामले मैं दे दूंगा, मेरा हाथ है, मेरा थोड़ा कागज है, किसी भाई आएंगे। और आपने बैंक का नाम लिया था, एक्सिस बैंक, कौन सा एक्सिस बैंक की ब्रांच कड़ा है उसकी? मैं बताऊं यार, रानी जींद तालाब हो गया, बैंक तो एक्सिस सब टच साफ है। एक काम बताओ, हरियाणा बैंक कितने हैं, नाम में कौन गणना मांगते, इसे में क्यों फ्रॉड हो एक्सिस बैंक में? आपके साथ कौन सा बैंक लगती है, कौन सा बैंक जो है? एक्सिस बैंक जींद रानी तालाब है। वहां से फ्रॉड है। फ्रॉड सारे आएंगे, उड़े तो है। मैंने पूछने का एक काम बताओ, उड़े तो कोनी होंदी फ्रॉड। पंजाब वाला ले ले, कितने बैंक, कितने नाम में कौन गिणा आएंगे, कितने नाम गिणाऊं? और आप तो बोल लिया भी था उसने, ये पूछा सवाल, तेरे दिन कहा मैं नेता ने पूछा रहे तो रहा, आपका जमीन का मामला फ्रॉड हो रहा है, क्या नहीं पूछता तो? इन्हें माइक लाकर पूछा रहे बीच में, आपके गांव में जमीन का मामला हो रहा गड़बड़ में, क्यों नहीं बदल रहे? उधर धरने लाए थे, खेड़ी जाल पर रोकी थी, क्या नहीं रोकी थी उतने? आज मोर्चा कौन पड़ रहा हो? सारे नेता ने पूछा करो, बस क्या मामला हो रहा है? मेरा चल छोड़, मेरा छोड़, मेरा आगे नहीं पाछा नहीं। आज बोलूं मेरा आगे नहीं पाछा है, क्या नहीं मेरा मामला दबाया जा रहा है? प्रदीप जी, आपकी जमीन का जो मौके पर जो है, कितनी एकड़ जमीन का जो फ्रॉड? म्हारे तो 13 किल्ले में फ्रॉड था भाई, वो तो ना कर दिया, ठीक कर ले, मैं गया, मतलब ठीक कर दिया। एक प्लाट लेके दो प्लाट में ऑनलाइन और दिखावा है। इमाम ने कढ़ाई तो म्हारी न्यारी नहीं पड़ रखी है। के बात और काम की कौन पड़े, मैं तुझे बताया क्या 150 शुरू हो गए म्हारे, म्हारे कम से कम। प्रदीप जी, फ्रॉड क्यों किया जा रहा है? ये आपके साथ क्यों किया जा रहा है और उनके साथ नहीं? इसका क्या कारण है? भाई, इसका कारण तो मैंने कि ये लुगाड़े बताऊं, गांव के पांच लुगाड़े हैं। मैं पहले ही बोला शुरू में, गुंडे, पांच गुंडे मेरे, मैं इनकी सलामी कौन मारूं भाई, नमस्ते कौन करूं? अच्छा, वो नमस्ते करवाना चाह बस नमस्ते करवाना चाह रहे, झुकवाना चाह रहे, मैं झुकूंगा नहीं। गांव छोड़ दूंगा, दुनिया में चले जाऊंगा, फिर नमस्ते करूंगा उनके। मौके पर जो है तहसीलदार कौन? कृष्ण तहसीलदार है भाई साहब। मैं उसको कल मिल्या भी था, आपने दिखाऊं भी दे रहा है, उसके दस्तक भी हैं। कृष्ण तहसीलदार को मैं वो लिखत में मिल चुका, कृष्ण तहसीलदार को मैं लिखत में मिल चुका हूँ। कड़े के रह गए उन्हें। ए, ये रे भाई, ये दस्तक देख ले। कोई तहसीलदार, कोई एसडीएम को पूछता हो नहीं भाई, झूठा है। तब भाई, तेरे भाई यार, कौन सा भाई ने बुलाया, क्या ऑनलाइन कैश का भाई झूठे बोल रही है यू। ना फरोड़ो तो तहसील में। मेरे पे जो कार्रवाई होगी, मैं मंजूर हूँ भाई, मेरे पे कार्रवाई बेशक कर दी। प्रदीप जी, कई बार ये सुनने में आया कि आपने आत्महत्या की कोशिश कई बार की है जमीन को लेकर के। अब ये नहीं भाई, मैंने बोला प्रधान को, मामा हमने झूठे हो नहीं, मामा झूठे हो, हम सातू छोरी मेरी और मैं 12 चौंदरा फांसी खा जाए मां। आपके सात बेटियां, बेटियां हैं? हाँ, बेटियां, बेटियां भी हो। ऑन रिकॉर्ड मैं ये पूछ रहा हूँ, जमीन छोरियां मेरे ना भी कोई नहीं, इतने स्टैटू ले ले हैं, कोई भी को पढ़ाओ, स्टैटू ले ले छोरियां का, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। क्या बात है? ये बेटी है जमीन, मेरे को जमीन है, ऑन रिकॉर्ड चेक कर सको मेरी जमीन छोरियां, तो इन्हें की खाने लगी छोरियां जमीन है। ये तो न्यू हो रही है, बस खा लो पहले ही। मैं एसडीएम साहब ने कह रहे, मैं आप पे ना करा दूंगा, सरकार का करा दूंगा ना, बाकी चले जिद्दी तो लठ तो बाजा मेरा। या न्यू कुछ नहीं, कुछ लियो। इवे का मतलब और की भी लाइन पड़ी है, और लाइन पड़ी है। मेरा काम के मामले भाई 10 है। एक ताऊ जी थे, उनका क्या नाम था? उनकी तो मंगत राम। उनकी जमीन उतरवाई गई। हाँ, उसका कोर्ट में केस चल रहा है। और कौन कौन है? उनके नाम नहीं धरते भी आप देखते रहेंगे। तहसील की राक्षस में क्या आपस में हो रही है, वहां तो बोले मारे इतने करिया, वो को इतने हो रही है, हम क्यों तेरा नाम, आप कटाओ भाई, अपनी फर्ज आएगा। 10 मामले का ऑन रिकॉर्ड मैं दे सकूं, आदमी ने कौन को नहीं झूठ बोला है, मेरा काम के 10 मामले दे सकूं मैं। ये सारे जो घोटाले हो रहे हैं आपके खेड़ी चोपटा? हाँ, खेड़ी चोपटा में। और बाहर के रह के न्यारे, मिर्चपुर का बोल दिया, एक नाडा का भाई था, उसका बताऊं क्यों नाम को वो फर्द में लिया होगा जी, बतावांगा जो मिर्चपुर वाले मेरे तो फर्द लिया है, फर्द में देख लिया, ठीक लोन हो रहा है फर्जी। वो पहला मिर्चपुर बैंक से लोन भी ले रहे, तो एक काम था फर्जी करे, पहला लोन ले रहे और फिर ऊपर तो लोन करे। तो आप प्रशासन से क्या गुहार लगाना चाहते हैं? प्रशासन से भाई तीन है तहसील में, कुल तीन बंदे। आप उनका नाम लेना चाहोगे? हाँ, नाम ले दूंगा। बजरंग ऑपरेटर, रविंदर आरसी, विजेंद्र पटवारी। सबसे मोटा विजेंद्र पटवारी भाई साहब। क्या आप अपने, जैसे कि आपके गांव के लोगों पर इल्जाम लगा रहे हो आप, जिन्होंने आपके साथ घोटाला किया, क्या उनके भी नाम लेना चाहोगे? उनका आप आ जाए भाई, आप आ जाए, बेरा है, सबने, सभी को पता है, रुक्का मारा काम भाई, उसमें कैमरा में कौन पै रहा? उधर पावे या बार्डर देखो, उधर चप्पती धर देंगे। सुना है, गुंडा नाम, गुंडा में कहीं काम था, बाबा की ऑनलाइन पड़ी, डेरा की जमीन ऑनलाइन को नहीं, इस पर करा लो, पंचायत की 350 किल्ले पड़े। अब मेरा किसी की में पकड़ो, दारू पकड़ो, गांव में किसी की में करो, पीपा ने पकड़ा दी, फलाना ने पकड़ा दी, क्या ने पकड़ा दी रहा? क्यों? वो गुंडा करा रहा सारे काम। गांव में एक ही गुंडा सारे जाना है। तो एक काम बता, उसमें के रोल हो गया? अरे मेरा मामला हुंदा नहीं सा, मेरी प्रशासन के जाना हुंदी, तो मेरा मुकदमा मेरा नहीं कहते तहसीलदार करा रहना है। मैंने जीप लेके नहीं मिला, मेरी जमीन का नहीं मिला, तो मेरी पुलिस के हुंदा नहीं, मैं दलाल हुंदा पुलिस का, तो मैं मेरा काम कर लेंदा। तो कहीं ना कहीं आपको ये लगता है कि गांव में सरपंच कुछ करवा रहे हैं? के मेरा करा रहा हुआ, के तसल्ली में? तो आप सीधे सीधे इशारों से तो ऐसे ही लग रहा है कुछ। मैं गांव में गुंडे हैं, मैं सारा गांव में गुंडा जाना, सारा गांव रुक्के मारे है। के तसल्ली में के प्रूफ कैश को उसका सा है या ना है? पाई भी जगह की तसल्ली इसकी। पहला मेरे गले मुठभेड़ करी है भाई, नेम करके मेरा बाबू तो नेम मदर में करके है। बोला मैं धोखा नहीं दूंगा। फिर मेरा पाया लुआ दिया था और अभी लुआ दिया, क्या तसल्ली है? सारा गांव की हड़प के जमीन हड़प लाए ने, छोरियां जमीन छोड़ते ही कोनी। सारा गांव ने मेरा छोरियां जमीन कौन खरीद सके है? तो आप जैसे आपके गांव में तो, एक मिनट। कुछ बोलो मैं। तो जैसे कि आपके गांव में किसान नेता जो पूरे हरियाणा ही नहीं, यूपी, पंजाब, पूरे इंडिया के अंदर उनको माना जाता सुरेश कौल जी, इस मामले पे आपने बात नहीं की? भाई, अपने इसके लिए बोले चाल कोनी। सुरेश जी के साथ। बोले चाल कोनी, क्यों यू मांगा है सलामी, सलामी मैं करूँ कोनी, मैं मेरा आप भी कोनी करूँ। जिसका ना 9 महीने पेट में रखा नहीं, मैं उसकी कोनी सलामी करूँ, इतनी तो भाई, सलामी कोनी, नमस्ते कोनी करी जाए भाई। जमीन जाओ, आज आंधी के तड़के बिक जाओ, सारी जाली जाओ, मैं सलामी कोनी करूँ। हाँ, हूँ ठीक से भाई, भाई गाम का परिवार में बेसंग वो करो, सलामी कोनी मांगो, उसका पंचायत लेके उसका माफी मांगो, फिर जाके you auction में ठावै, कोनी ठावै भाई। और वो तो बोल रखी है, उसको तो बोल ले रही, वो सोशल मीडिया पड़ी, झूठी कोनी, वो पूछ भी लिया मैंने। वो खेड़ी वाला रामनिवास है, मैं आपने फोन करा था उसके पास, हमला करा, कल मामला बढ़ा दिया, मामला बढ़ा के कितना है जियो, मेरे पास नहीं आएगा घर। क्यों नहीं आएगा? डटे और बताऊंगा तने, एक जो छोटी बात रहेगी, एक नु कहते हैं बावड़ा ठुआवा, बस, बस कर उसकी ब्याह नहीं आली, ये छोरी कोनी काम की, मार दो ना, और मारेंगे। मैं मर गया, आपे मर गया, इनका तो आगे नहीं पाछे नहीं। एक मैं ही हूं इनका, कौन इनका आगे पाछे है? वही बात कर दी। मैं बार बार हाथ जोड़ के या बात करूं भाई, सभी बार है ना, इन्हें डीसी लुआ दो, तेरा 2-2 किले, 6-6 किले करा भाई रविंद्र से। इब लास्ट में प्रशासन से क्या गुहार लगा? तहसीलदार से आप मिले थे, क्या आश्वासन दिया उन्होंने? कुछ नहीं दिया, जीरो। मैं उधर का बात बार बार या कह रहा हूँ, मैं जीरो देंगे, ये कोई कुछ नहीं करते। क्यों नहीं करते? मैं पाऊंगा भी। जो आपके प्लाट की जो खेवट अलग करी, उसको एक करने की बात हुई? खबर में लग रहा है जो 4-5 दिन में के बेरा कराओगा कि ना कराओगा, मतलब मैं कार्रवाई कराऊंगा, नाम लिख के दे दे, एसडीएम के दे दे दरखास्त, मतलब एसडीएम तने जाना है, एसडीएम के दे दे, एसडीएम में जिम्मेवारी तेरी मना है, एसडीएम ने मैं मिलूंगा, एसडीएम ने मिलूंगा, डीसी ने मिलूंगा, अरे सारे जितने चट्टे हैं सारे उसने दूंगा सैनी ने। और तो मेरा समाधान होगा। पहला भी ओड़ै तो होया है, मुख्यमंत्री का तो होया था ये सारा काम, अभी मैं मुख्यमंत्री के पास जाऊंगा। हाथ जोड़ के भाइयां ने कहूँ, ज्यादा से ज्यादा शेयर करिए वीडियो और मुख्यमंत्री तक पहुंचाओ या वीडियो। मुख्यमंत्री ने मैं बैठ के मिलूं भी गा। और इनके भाई ये तीन चार हैं और तहसील में, इनने बार बार कहूँ भाई, इनका ना मिलो। ये जो वीडियो आप बनवा रहे हो, किसी के दबाव में या किसी की सलाह से बनवा रहे हो? नहीं, नहीं भाई, अपनी सलाह से बना रहे, कोई प्रेशर नहीं किसी का, कोई किसी का कुछ नहीं, अपनी मर्जी से बनवावा भाई वीडियो। मैं हमने खुद बनाया, खुद बनवावा, कोई किसी का प्रेशर नहीं हमारे पास में। हमने तो या कही है भाई, ये छोरिया ना बात करिए, मैं ना दुआ का तेरे कोई लोग नो, हम ना दुआ उठ जाकर के बोला है बिहानी में। वही मनीषा हुआ पर झूठी रिपोर्ट में गाना गा रखा है, बोला झूठी रिपोर्ट बनावा प्रशासन, हमारी झूठी रिपोर्ट प्रशासन ने बना रखी भाई, झूठे दस्तक मार के हलवा गया उसकी डीएसपी की मोहर है। मेरा तो ऑन रिकॉर्ड है भाई, कौन सा पुलिस वाला बंदा कोई नहीं, ऑन रिकॉर्ड रिकॉर्ड है, वह दे जिसको मैं, मेरे दस्तक नहीं है भाई। ठीक है, धन्यवाद भाई, सारे ज्यादा शेयर करिए भाई।